राम राम बे सबने। अरी हांसी मजाक के चुटकुले सुनावां अर सुनियो, और पसंद आओ तो भाई वो आजकल हाइप आवे है, उसने करियो, दाबियो बटन है। अर भाई सबके घरां भगवान सुख शांति राखे। राम राम। एक बै एक छोरा अर बरात में चल्या गया। बरात में चल्या गया तो उड़े उसने पाणी पाणी देवे पीण ने, भाई लाड्डू और मिठाई कोन धरे। तो बेचारा दुखी होके न्यू बोल्या, "रे मेरा पाणी फंस गया गले में, मन्ने किमे लाड्डू लुड्डू भी दे दो खाण ने, तळा उतर जाओ।" एक बै एक आदमी भाज्या भाज्या पुलिस स्टेशन में गया। अर तो थानेदार ती बोल्या कि जी, मन्ने मेरी लुगाई के सिर में मार्या डंडा, अर मन्ने थाम जेल में गेर दो। तो थानेदार बोल्या, "मरगी के वा?" बोल्या, "ना, वा मरी कोनी, वा मन्ने मारण आण लाग री है।" थानेदार ने जेल में गेर दिया। पाछे तो वा लुगाई आई, उन्हां थानेदार के सिर में एक डंडा दिया। थानेदार बोल्या, "मेरी के गलती है?" बोल्या, "मन्ने भी जेल में गेर, नहीं तो और मारूंगी तेरे।" हाँ, और मारूंगी। डरदन भाई वा गेरनी पड़ी। एक बै एक मास्टर बोल्या एक बाळक तै, बोल्या, "भाई, आयात अर निर्यात का एक उदाहरण बताओ।" ज्यूकर सोनिया गांधी है ना, या भारत में आ रही है तो इसने बोल दे आयात। अर भारत की छोरी सानिया मिर्जा, उन्हें पाकिस्तान आळे गेल ब्याह करया दे, उसने बोलना निर्यात। तो बोल्या, "जी, ये उदाहरण है दोनों।" एक बै एक स्कूल था, अर वो था शमशान के सारे। जब भी कोई मरदा ना, बाळकां की छुट्टी हो जांदी। भाई, बाळक राजी हो जांदे। बाळक तो न्यू मना के रोज कोई न कोई मरया रे, हमारी छुट्टी हो जाए। तो वा जिसे कोई मरया तो छुट्टी कर दी। वो बाळक आए ना, तो आगे दो बूढ़े हुक्का पीवे, न्यू बोले, "रे, दो छुट्टी तो अपनी दइए बैठी।" ये मरते दो छुट्टी। मरेगा तो अपनी फिर छुट्टी होगी। हाँ। एक बार एक मुर्गी फार्म खोल रहा था एक आदमी, अर वो गया अंदर जित मुर्गी थी, बोल्या, "काल थम सारी दो दो अंडे दोगी तो थमने राखूंगा, नहीं सारियां ने काटूंगा।" तो भाई अगले दिन गया, वो सारी मुर्गियां ने दो दो अंडे दे राखे। इब एक ने एक दे राख्या। तो बोल्या, "तन्ने एक क्यों दिया?" न्यू बोल्या, "अरे मैं तो मुर्गा हूँ, मन्ने तो डरदा ने अंडा दिया। कदे मन्ने काट करे।" जा करके एक अंडा दे दिया। एक बार हरियाणा का एक छोरा अर इंटरव्यू देण चल्या गया दिल्ली। दिल्ली इंटरव्यू देण चल्या गया तो एक दूसरा छोरा लिकड़्या, तो उसते न्यू बोल्या कि भाई, के पूछ्या तेरे पे? वो न्यू बोल्या, "मेरे पे तो न्यू पूछ्या दिल्ली कित है नक्शे में।" फेर बोल्या, "तन्ने बता दिखा।" बोल्या, "भाई, मन्ने टेक दी आंगली कि या है।" इब वो छोरे ने काढ़्या नक्शा, और वो भी दिल्ली टोहेगा, दिल्ली पक्की रट ली भी, दिल्ली पूछेंगे तेरे पे भी, दिल्ली कित है। तो गया ही भीतर है। तो वह बोल्या, "भाई, तन्ने सामान्य ज्ञान आवे है?" बोल्या, "जी, आवे है।" बोल्या, "न्यू बता, गंगा कित है इसमें?" न्यू बोल्या, "क्यों, गंगा में तू डूब के मरेगा?" बोल्या, "दिल्ली बूझ ले ने।" हाँ। यो दिल्ली रट के जा रहा वो। एक बै एक मास्टर बोल्या एक छोरा ने, बोल्या, "भाई, जितनी छोरी है ना क्लास में, सारियां ने बाण बना ले, बना लो सारे छोरे।" एक छोरा ने बोल्या, "मैं कोन बनाऊं।" "क्यों?" बोल्या, "फिर इतने भात कौन भरेगा? इतनी छोरी है के?" इतनी छोरी है, हाँ, सच्ची कहे। हाँ। एक बै, एक और सुना दो। एक बै एक बूढ़ा बस में बैठा था, कोई होगा 80 साल का ला लो, अर एक 70-75 साल की बुढ़िया उस धोरे सीट खाली थी, जाके बैठ गई। तो उसने न्यू बोली, बोल्या, "ताऊ, कित जागा?" बूढ़ा उसका देख के अर मुंह फेर लिया। थोड़ी हाण पाछे फेर बोली, क्यों, उम्र दोनों की बराबर सी, थोड़ा बराबर है, हाँ। फेर बोली, बोल्या, "ताऊ, कित जागा?" बूढ़ा का छोटा ने बोल्या, "गाडण जोगी, तू ब्याहण जोगी हो रे, तेरी खातर छोरा देखण जाऊं।" हाँ। अरे एक और सुना दूं, ज्यूकर बड़े बूढ़े कह गए। कई बै आपां आंख्यां देख ल्यां, कानां सुण ल्यां, वो बात भी साची कोनी होंदी। तो या है इस पे एक, ज्यूकर जंगल में एक परिवार रहा करदा, तो उनकी छोरी थी, वो बहुत स्याणी थी। वो जितने जंगली जानवर थे ना, सारयां की भाषा सीख ली छोरी ने। सारयां गेल न्यू ज्यूकर दोस्ती होगी, ज्यूकर अपनी हो जाए न्यू आपस में आड़े। अर तो भाई छोरी का ब्याह कर दिया, ब्याह कर दिया तो भाई अपना वो ठीक आ गई वा सासरे। तो भाई उसने एक दिन न्यू गादड़ आया, गाम के सारे का गादड़ रोया नहीं करदे पहले, हाँ। तो वा भाषा समझ्या करदी, वो गादड़ उन औरां के भामैं तो रोवे है, अर वा समझ गई गादड़, न्यू कह रै, मैं 2 दिन का भूखा हूँ। अर नदी में एक लाश बही आवै है, अर कोई उस लाश नै काढ़ दे तो उसके आंगली में हीरे की गुट्ठी है। अच्छा। हाँ, उस छोरी नै सुण ली। तो वा सोची गरीबी में हां, अर ले ल्यावांगे। वा उठ के चाल पड़ी रात नै, रात की बात है। वो पाछै पाछै आदमी अक भई जा कित है। तो इब वा गई, वो पाछै पाछै रह्या, और नदी पर पहुंच गई। पहुंच गई तो उन्नै तैरना भी आवै, वा उस लाश नै पकड़ कर खींच ल्याई। खींच ल्याई किनारे पर, अपणे गादड़ ताईं सौंप दी। वा गुट्ठी काढ़ण लागी ना, ज्यूकर लाश फूल जा है। लकड़ी कोनी तो उसनै बिना खूना काट के ना वा, अर जब गुट्ठी काढ़ी, अर वो छोरा डर गया, या तो डाकण है। या तो आदमियां नै खावै है, इस लुगाई नै भी खाण लाग री। हाँ। तो डरदा भाज आया घरां। अर उसनै भाई आके चुपचाप, बोल्या कोनी कुछ, वो लौट गया। अगले दिन बोल्या, बाबू, अपणी गेल तो हो गया धोखा। अक के हो गया? अक आपां तो डाकण ब्याह ल्याए। अक अच्छा रै? हाँ। अक बाबू, मन्नै अपणी आँख्यां देखी, मैं और किसे की तो कोन सुणूं। तो बाप बोल्या, बोल्या, न्यू कर, इन्नै तू बहाना ले जा अर पहाड़ पर तै धका आ। तो छोरा बोल्या उसनै, बोल्या, चाल तन्नै तेरी माँ बाप तै फेटा ल्याऊँ, घणे दिन हो गए। तो वा भी राजी होगी, चाल, अपणा बांध लिया खाण पीण का सामान। तो उड़ै एक पहाड़ी पर पहुँच गए। पहुँच गए तो उन्नै खोल्या ना ज्यूकर, अर तो फेर उन्नै ज्यूकर खोल्या ना, अर तो उड़ै एक सांप है, उड़ै एक सांप हो। तो सांप हो, तो सांप के कर्या, अक बोल्या, मैं इतना बूढ़ा हो गया, मेरे पै उठ कर चाल्या कोन जावै। अर आड़ै मिंडक है, जै कोए मन्नै यू मिंडक दे दे, वा समझै भाषा, इब वो बैठा बैठा सुणै। तो बोल्या, मिंडक दे दे ना, अर तो बोल्या, मैं खा ल्यूँ, अर बोल्या, उसकै तळै घणा ही धन है। इब वा उठ के चालण लागी तो छोरा नै हाथ पकड़ लिया, बोल्या, कित जा है? तो न्यू बोली, बोल्या, कित्ते कोनी। अर बोल्या, ना, यू मैं इनकी भाषा समझूं, बोल्या, यू सांप न्यू और न्यू कह रहा है। अक अच्छा, ठीक सै तो। तो भाई उसनै वो मिंडक अर उस ताईं दे दिया सांप ताईं, अर मिंडक कै तळै पाया निरा धन। तो टोकणा लेके चाल पड़े। टोकणा लेके चाल पड़े ना, अर तो आदमी सोच्या अक ओहो, तू तो इसनै मारण की गलती करै था। या तो निरा मतलब सब कुछ जाणै है, या तो भाग आळी है, अभी इतना धन मिल गया, हीरे मोती सब कुछ उस टोकणा में। वो घरां आ गए, घरां आ गए तो वो उन्नै बोल्या, तू तो घरां जा सीधी, मैं जाऊँ मेरे बाबू कानी दुकान पै। तो बाबू नै वा दूर तै दिखी, आंदी अक ओहो, या तो तेरे छोरे नै भी खा आई, या तो साच्ची डाकण है। तो भाई उसनै धोखा तै वा ठा कै लोह की सब्बल सी पड़ी थी, उसकै सिर में मारी। हाँ। मरगी वा तो मार दे। अर वे भाई हीरे मोती हांडैं बिखरे। इतणै वो छोरा आ गया। न्यू बोल्या, बाबू, तन्नै यू के कर दिया, तन्नै तो नाश कर दिया। बोल्या, या तो घणी स्याणी अर घणी वा थी। बोल्या, बड़े बडेरे जब ही तो कह गए हैं, कानां सुणी अर आँख्यां देखी भी कई बार साच्ची कोनी होंदी। साच्ची होवै। अर भाई, सब नै राम राम।